त संगवारी हो, आज का सब्जी बनात मोर मिस्टर ह। कैसे संगवारी, का साग? आलू अउ मसूर के साग हे संगवारी हो, खाए बर आ जाओ। अच्छा। जबरदस्त बनाए हंव मैं, अपन ह खुद बनाए हंव संगवारी। अउ कोन कोन ला पसंद आथे आलू मसूर के साग ह, कमेंट करके बताना। ये देखो। वाओ, क्या मस्त रांधत भाई, अब्बड़ दिन में आलू मसूर के साग रांधत हे। ये देखो संगवारी हो, चल जल्दी जल्दी बना, भूख लगत भाई। वहा दे घड़ी में ना 8:30 बज गे हे। आज कैसन देर में रांधत हस? देख, आलू मसूर के साग दे, जबरदस्त रांधे हंव। ये देख, खाना बन गे। हाँ। अब चल, अब खाना खाबो। अब है ना? खाना ते काम रांधे के, तोर खाना हेर एक काम हे। चल, अब खाना खाबो। अच्छा। हाँ। अब बना है तो प्रेम से खिला भी दिया करो कभी। त काखर काखर मिस्टर ह इसने खाना बनाथे संगवारी हो, कमेंट करके बताना। मदद कर देथे बेचारा बपरा ह। त आप मन ब्लॉग में बने रहू। ये देखो कितना मस्त बनाए हे, देख के ही मुंह में पानी आ जाथे। एक नंबर बढ़िया। आप मन भी आ जाना खाए बर। सुपर टेस्टी आलू मसूर के साग। अब जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करता हूँ कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आप मन ना मोर चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, है ना। सबसे पहले वीडियो लाइक कर दू, काबर कि आप मन भुला जात हो, तेकर सेती याद दिलात हो, है ना। त संगवारी हो, आप मन से एक बात बोलना रहिस हे। आज जो कमेंट आथे ना, इंस्टाग्राम हो, चाहे यूट्यूब हो, चाहे फेसबुक हो, है ना, त एक ही बात बोलना चाहत हूँ कि मोर यूट्यूब फैमिली में से या मोर फैंस फॉलोअर में से कि आप मन ह अच्छे भी कमेंट करथो और ख़राब कमेंट भी करथो। त अच्छे कमेंट करथो ना, त मन बड़ा खुश हो जाथे, बढ़िया लागथे, है ना, कि फलानी ह इतना अच्छा कमेंट करे हे, फलाना ढेकाना ह कितना अच्छा कमेंट करे हे, तो हमला ना वीडियो बनाए बर एकदम मोटिवेशन मिलथे, है ना। लेकिन कोई कोई मन ना इतना ख़राब कमेंट करथे कि मन लगथे का बताऊँ। त संगवारी हो, मन ना बड़ा दुखी हो जाथे कि ये कैसे बात करथे इसे करके। भाई, वीडियो बनाना कोई गलत तो नहीं है, और अच्छा वीडियो बनात हन, कोई ख़राब वीडियो नहीं बनात हन, जेकर से शर्मिंदा होना पड़े, है ना। त काबर कि वीडियो जो हमन ह बनाथन और अपलोड करथन, तेला बड़े से छोटे सारे लोग देखथे, है ना। त शुरू शुरू में भले वीडियो बनाए ल नहीं आत रहिस हे, लेकिन अब बहुत कुछ सीख चुके हों कि किस टाइप से वीडियो बनाना है करके। त संगवारी हो, आप मन मोर वीडियो ला देख सकथो, चाहे यूट्यूब हो, चाहे इंस्टाग्राम हो, फेसबुक हो, सब वीडियो ऐसे है कि परिवार के साथ आप मन देख सकथो। कोई वीडियो ऐसे नहीं है कि जेला आप मन परिवार के साथ नहीं देख सको, है ना। त फिर भी से कई लोगन मन ना ऐसे ख़राब कमेंट करथे कि पूछो ही मत, बहुत गंदा भी कमेंट करथे। और एक झन तो ऐसे कमेंट करथे कि एकदम ना पागल हस, बोले नहीं आए, वीडियो बनाए नहीं आए। भाई, पागल वाले तो कोई वीडियो बनाएच नहीं हूँ मैं, है ना, पागल वाले जैसे कोई बात ही नहीं करे हूँ, अच्छा ही बनाए हूँ भाई। मैं समझ सकता हूँ कि मैं भी फैमिली वाले हूँ, कोई ऐसे ही कोई दूसरी दुनिया से नहीं आया हूँ, इसी दुनिया के हूँ और यहीं से हूँ, छत्तीसगढ़ से, ग्राम लिटिया, जिला दुर्ग से हूँ। त संगवारी हो, कोई गलत वीडियो कभी नहीं बनाया हूँ, है ना, त जिसमें कोई पागलपंती हो, है ना। और ऐसे भी कमेंट करथे इंस्टाग्राम में भी, एक बीरू निर्मल करके ना कमेंट करथे कि हर बात में भाई खाली डोकरी, डोकरी, डोकरी ऐसे करे हस, डोकरी वैसे करे हस, डोकरी जिंदाबाद, डोकरी ऐसे हो गए, डोकरी वैसे हो गए। भाई, मैं एक ही बात बोलना चाहत हूँ कि देखो, ये दुनिया में ना जितने लोग भी जन्म लिए हैं, चाहे मैं रहा, चाहे कोई भी रहा है, भाई, दुनिया में जन्म लिए है तो सब जाने के लिए ही जन्म लिए है। कोई यहाँ अमर खा के नहीं आए हैं। जो जन्म लिए है उसको एक दिन इस दुनिया को छोड़ के जाना है, जाना ही जाना है। कोई यहाँ रहने वाले नहीं है। और जितने भी लोग जन्म लिए ना, वो बच्चा है तो एक दिन वो जवान होही, वो डोकरा होही, वो डोकरी होही और इस दुनिया को छोड़ के हमेशा के लिए चले जाही। तो संगवारी हो, एक ही बात बोलना चाहत हूँ कि सबके यहाँ माँ है, बहन है, और माँ मन भी डोकरी होही, दादी भी डोकरी होही, परिवार में चाचा है, चाची है, सब लोग डोकरी होने वाला है, डोकरा होने वाला है। तो हर बात में ना खाली डोकरी ऐसे होइस, डोकरी वैसे होइस, बहुत खराब कमेंट करथे भाई, बहुत बुरा लगथे मोला। मैं सही बतात हूँ, मोला बहुत दिन से ना मैं नोटिस करत हूँ कि आजे समझही, कले समझही करके, पर नहीं, बहुत खराब कमेंट करथे हर बात में। त संगवारी हो, मैं हा ठीक है, मैं डोकरी हूँ, मैं तो कहतेच नहीं हूँ कि मैं जवान हूँ करके, मैं तो कभी बोलेच नहीं हूँ कि मैं जवान हूँ भाई। मैं तो एक्सेप्ट करथों ना, मैं डोकरी हूँ कहिके। भाई, हर कोई ला एक समय के बाद डोकरी होना चाहिए, एक उम्र के बाद, है ना? तब मैं तो एक्सेप्ट करतेच हूँ, मैं डोकरी हूँ करके। तो अगर कोई ऐसे बोलथे कि डोकरी ऐसे करे, डोकरी वैसे करे, कितना खराब लगथे, है ना? त संगवारी हो, कुछ भी किसी को बोलने से पहले ना जरा सोचना चाहिए कि अगला हमला ये बात बोलही तो कितना खराब लगही, है ना? तो अपन आप में लेके बोलना चाहिए। अगला कोई हमला ऐसे बोलही, खराब कमेंट करही, तो हमला कितना बुरा लगही, लगही कि नहीं लगही? तो हमेशा वैसे सोच के ही ना किसी को बोलना चाहिए कि हम अपने माँ ला बोलत हन या अपने परिवार के ला बोलत हन, तो जरा सोचना चाहिए कि का बोलत हन तेला। तो किसी को भी कुछ भी कमेंट पास करने से पहले ना जरा सोचे करो, दीदी हो, भैया हो। त संगवारी हो, आप मन ह बुरा मत मानहू, बोले हूँ तेला। काबर वो इंस्टाग्राम में ना वो बीरू निर्मल कर करके है ना, वइसनेच कमेंट करथे भाई, त अच्छा नहीं लगे संगवारी हो, ऐसे कमेंट मत किया करो, है ना। त संगवारी हो, कमेंट वाली ही वीडियो आज बनाए हूँ मैं हा, काबर कि और कुछ तो वीडियो ज़्यादा बनाए नहीं हूँ। अभी छुट्टी होइस हे मोर आंगनबाड़ी के, 5 बजे आए हूँ मैं, 5:30 बज गे रिहिस भाई। अउ ना संगवारी हो, काली हमर घर ना रात का ना, ओ जेमे नाली मेर ना बड़े जन सांप निकले रिहिस हे अउ जहरीला रिहिस हे, इतना डर लगत रिहिस नी मोला। लेकिन जैसे ही देखे बर गे हूँ नी, दूर से देखे हूँ, तहाँ ले नी भाग गे डर्रा के, नाली से ओकले आ रिहिस हे, नाली से ओकले भाग गे रिहिस हे। त संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है कि प्लीज अच्छा अच्छा कमेंट करू, बहुत ज़्यादा मोटिवेट होथन मालूम, अच्छा अच्छा कमेंट करथन ना, बहुत अच्छा लगथे संगवारी हो। त है ना, त आप मन ला कमेंट करे के मन लगथे ना, त कमेंट करे करो, मन नहीं लगे नहीं कमेंट करे करके, त मत करे करो, कोई बात नहीं, है ना। लेकिन प्लीज रिक्वेस्ट है आप मन से, खराब कमेंट मत करे करो संगवारी हो। इतना भी गए गुजरे वीडियो नहीं बनान कि आप मन के हंसी के पात्र बन जान। अउ संगवारी हो, काली ना अब्बड़ कन बेंदरा आ रिहिस हमर घर, अउ गहूँ सुखाए रहे हो नी, तेला इतना खाए नी, खपा खपा दल के दल आए रहे, एकदम बेंदरा विचित्र, भगाए नहीं सकत रहे। जैसे ही मारे ल धरो ना डंडा में, त एकदम खींच ले करे दांत ला, त धकला कर भागे हो बाहर, और पीछे वाले भैया ल बुला के लाए हो, "चल तो भैया, बेंदरा खुसरे, तेला भगावे," करके। बेचारा आइस हे गुलेल धर के, तब भागिस बेंदरा मन ह। एकदम घर में घुस गे रहिस हे, गहूँ ल खाइस हे अंगना में, तहाँ चमका हो नी डंडा धर के, तहाँ ले घर में घुस गे। अउ मैं गली पार भागेंव, तब बाचेंव दादा। संगवारी हो, मैं इस बात से इनकार नहीं करत हूँ कि आप मन सपोर्ट नहीं करो करके। आप मन सपोर्ट करथो भाई, बहुत अच्छा सपोर्ट करथो, तेकर बर तहे दिल से thank you. और आशा करथो कि आगे भी आप मन ह इसने ही सपोर्ट बनाए रखू, है ना। त संगवारी हो, जैसे यूट्यूब में सपोर्ट करथो ना, वैसे इंस्टाग्राम, फेसबुक में भी सपोर्ट करू, है ना। त संगवारी हो, आप मन मोर चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, इंस्टाग्राम, फेसबुक में फॉलो कर लू, है ना। त मिलहूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।